हेलो साथियों, अस्सलाम वालेकुम। स्वागत है आपका हमारे चैनल पर। आप जुड़ चुके हो मेरे चैनल पर जो यूट्यूब चैनल है कुर्बान अली कलाकार के नाम से। और आप अगर नए हो तो फॉलो ज़रूर करना। आज हम आए हैं इस जगह पर जो कि नया घर बन रहा है। तो बहुत पुराना हमारा जो कलाकार है वो इधर खड़ा है, उससे हम बात करेंगे कि कोड ये क्या बनाते हैं और कैसे बनाते हैं। तो कारीगर है जो ये इधर बैठे हैं। ये की मसलो है? ऐं इहो घर बणाई हूंदा, असांजो हुते घर हो। वो है। उहो न। कन में मां जल, मुंह में तो जले का। इहो घर बणाई हूंदा, उहो असांजो घर हो, उहो उजड़ी वियो। हाणे इहो घर बणाई हूंदा टकाटक पंहिंजी ख़ैरियत पंहिंजी स्वागत में। पाण फ़क़ीर माण्हू आहियूं, पाण मंझि। बीजो घर बनाने तैयारी धार थियण तैयारी करी जन बीजो घर बनाओ था। हा, ॿियो घर बणायो आहे, उहो घर नामुमकिन आहे। नामुमकिन नो की मतलब है? उहो जाल मंझे कोन करे हुते रहण लाइ मुंहिंजो। सिंधी बोली ना छॾ, कितना छा कम करते हैं ना, कितनी पैसा लगा, कितो खर्चो लगो वो बता। लाल बात छॾ। इहो साहब खर्चो लॻो आहे 35,000। 35,000? हाँ। केनो? एक 5 फुट could बनाई है। 5 फुट खाली? 5 फुट। 5 फुट ना 35,000 खर्चो? हाँ, 35,000 5 फुट रे 25 चेणा लगे। अच्छा। और ॿियो उहा झांपा बनाया है लाल लाल साइड। अच्छा, वो झांपा बनाया है। हाँ, 25,000 ये झांपा पूरो 500 फुट झांपा है। अच्छा, ये 500 फुट झांपा है। हाँ। यहाँ कुलान 35,000 रुपया खर्चो। 35,000 रुपया खर्चो लगो है। अच्छा। हाँ ठीक है, गुजर चले पियो। लकड़ के हुआ हुआ ठाहे करे रोड़िया छांगा घर रहंदा, उहो छांगा चांगो घते में कबाड़ियो। अच्छा, वो मतली चेण भगोड़ी पई, वो 35,000 में भेड़ी पंजी है। ओ छोरो एक हंदो सिंध चरेड़ो हंदो कारो भणा कट मस्त। होए। उहो वठे करे छोकिया आछे टे टुकड़ो उछरी वियो। अच्छा, उछरी वियो। हाँ, उजड़ी वियो। उजड़ी वियो, उछरी वियो, उजड़ी उजड़ी केना लगाए? उजड़ी उछरण न कहंदा, उहे न कहंदा, उजड़ी वियो। अच्छा, उहे न कहंदा, उजड़ी वियो है ना। बारे बीजो की समाचार है? बीजो पाण जा समाचार खैर खैरियत आहे। कोई डोर बीजो आ तो? पंहिंजो एक दोस्त आहे सूजा में, उहो अॼु हली वियो, सही थी वियो। हाँ, वो समाचार सुणिया। बीजो कोई डोर बीजो आ तो? ॿियो डोर कीअं अचे कोन थो। हाँ। बैठा आहियूं हाणे, छपर बंदि छायूं। ये महीना की लगायो है? ये कुड़ महीना है, कुड़ में की सामान लगायो है? कुड़ में सामान लगायो है, चीणा टुकड़ा लगाया है। चीणा टुकड़ा लगाया है बड़े। हाँ, बड़े बंस लगाया है। बड़े तार लगाई है। होए। और बड़े यहाँ पाली बदन ने पक्के ईटा लगाए हैं। अच्छा। और एक रोइड़ो बडन कोशिश करिया त रोइड़ो, पछे मूंखे ख़बर पई रात जो मूं आयो खाप में। हाँ, रात जो तू आयो खाप में। हाँ, मूंखे खाप में आयो रोइड़ो। केरे ये धाणी यार धाणी रे खाप में आयो रोइड़ो मां वठे। हाँ, रोइड़ो वठे था। होए। पछे ईअं कयो रोइड़ो कम ॾेसे कॾहिं अहिड़ी टेम री लकड़ी। अच्छा। तिल बीजो रखण मैं काठे ना होसे 5 फुट जने मथे तिल रखसे। हाँ हाँ, सची। पंहिंजी चीज़ पाखे उन टाइम मिले कोन्हे। हाँ, उन टाइम मिले कोन, सची। इहो पंहिंजो मसइलो हो। हाँ। हाणे बैठा आहियूं छपर मंझि छायूं, तुकल बेड़ा तार गा कारा कोट कड़ा उहो सभु पिया आहिनि। होए। हलूं पिया ईअं हाणे जिथे तुकल बेड़ा पाए। उन सरपचा में खड़ो थियण जो की ख़्याल है? सरपचा में खड़ो थियण जो ॻोठ सारो मञे थो, कहे थो पंहिंजी इच्छा सां पंहिंजी सरपंच थी वञो। होए। पर उहो सरपंच हलाए कोन्हे, उहो ॻोठ कोई वीचारो मासूम बच्चो कंहिंजो आहे, कंहिंजो नाज़ूर आहे, कंहिंजो कीअं आहे। न तव्हांजो की ख़्याल आहे, तूं सरपंच बणण थी वेंदो? पूरो ॻोठ संभालिजे कोन्हे। पूरो ॻोठ संभालसे आपे लाल आपे संभालसे ते भेड़ो करे पर उप सरपंच अरबू ना। पूरो ॻोठ संभालिजे, ॻोठ जी जवाबदारी ॾुखी हुए थी। ॻोठ जी जवाबदारी लारा वकीलियो बैठा अरबू आपे खणसे ताज की कर तूं सरपंच बण रो। सरपंच यार छोरो 10 वर्ष थिया एक हलाए थो। वो बणसे। हाँ, वो बणेड़ो है, उहे न मञी कोन था। वो मञी कोन था। मञी कोन था। अच्छा। हाणे सिर्फ़ जाम घणो लखण कंई आहे कोन्हे। हाँ, लखण आहे कोन घणो कांई, सही बात है। कंई लखण आहे कोन्हे न, ठीक है, पैसड़ो आहे त ऑनलाइन आपरा नंबर माण्हू कराए छॾे, सरपंच दिल सां 500 रुपया 5000 तेल वारा ख़र्चे वारा ॾेई। अच्छा। पोइ तेल पाणी वारा ॾेई हूंदा। होवे। सरपंच भाई उहो दिल सां कोन था ॾेई त जेको उहा जी मर्ज़ी सां हलई हलई। हाँ, उहा जी मर्ज़ी सां जेको हलई, जेको हलनि ॾिया। बीजो तूं जोर बैठो आहीं? हा, हूं जोर बैठो आहियां। होवे। इहा कोई नसीहत बीजी करी कि भाई अभी की हिसाब में ठाहो था, इहा सिखो या कि अहिड़े तरीक़े में कुड़ ठाहिणी, अहिड़े तरीक़े में डांगा लॻाइणा आहिनि? ए तरीक़े वारो अपणे इरफान पठान न सिखो है। अच्छा, इरफान पठान न सिखो है? हाँ। इरफान पठान कौन है? इरफान है मेरा पड़ोसी है। होवे। ये न सिखो है न, एक अपणे रजाक ड्राइवर बड़ो है भाई। होवे। उहे न सिखो है। होवे। ए हमें बनाए था कुड़की हूं अध माड़ू आ पयो आहे। अध माड़ू के में तूं त बिना इया कन जवान पियो लॻे। जवान की हम कोई हाल कोन्हे, सारो कोई तन अजीब जे जाने उतां उतां किथे वञा। उहो कोन्हे ॿोलाए कोन कोन्हे। जित जाए उत के ओ मरे गयो, सही थे गयो, पियल पिए गयो, कोई साइण सर तो कोई सखरो माड़ू रहियो कोन्हे हाणे। उहो जो मामिलो में। हाँ, ॾुखियो मामिलो।